આરટીજીએસટી આંગણીય પેઢીમાં પૈસા ટ્રાન્સફર કરવાના બહાને લોકો સાથે થકાય આચરતી તોડકીને લાખોની મત્તા સાથે સરથાણા પોલીસે ઝડપી પાડી છે સરથાણા પોલીસ મતકની ટીમ પેટ્રોલિંગમાં હતી ત્યારે બાતમીના આધારે આરટીજીએસટી લોકોને આંગણીય પેઢીમાં પૈસા ટ્રાન્સફર કરાવી આપવાને લાલાછાપી છેતરપિંડી કરતી તોડકીના રીડાઓ જેમાં મૂળ અમરેલીનો અને આ ડબોલી ખાતે રહેતા કિશોર ધીરુ ભોળાદરા બીજો મહેસાણાનો અને હાલ કતારગામ ખાતે રહેતો કિરીટ ઉર્ફે કે કે હોળીદાસ પટેલ અને ત્રીજો ભાવનગરનો અને હાલ કતારગામ ગુરુકુળ રોડ પર રહેતા જયેશવાલજી કેરાસિયાને ઝડપી પાડી પોલીસે તેઓ પાસેથી બાર લાખ પચાસ હજારનો મુદ્દા માલ કબજે કર્યો હતો તો આરોપીઓએ ફરિયાદી પાસેથી એકાવન લાખ રૂપિયા પડાવી લઈ થગાહાજરી હોવાનું સામે આવ્યું છે ंगड़िया पेड़ी में पैसा ट्रांसफर करवाने के बहाने क्षेत्रपिंडी करने का मामला एक सामने आया है इसमें विगत ऐसी है कि फरियादी के पास से इक्यावन लाख रुपए लिए गए थे और उससे एक हज़ार एक लाख रुपए कमीशन लेके पचास लाख रुपए आरटीजीएस ट्रांसफर करने का वादा किया गया था इसमें जो आरोपी है वो चाय पिलाने के बहाने उनको बाहर लेके गया और वहाँ से आरोपी और वो जो उनके साथ वाले जो भी थे वो सब फरार हो गए पैसा लेके इसके बेसिस पे हमने सरथाना पुलिस स्टेशन में एक फरियाद दाखिल की बी के तहत और अभी हमने तीन आरोपियों को पकड़ा है जिसमें मुख्य आरोपी भी पकड़ा गया है ये तीन आरोपी हैं किशोर भाई घोटादरा जो जिला अमरेली का रहने वाला है किरट भाई जो महसाणा का है और जयेश भाई कराशिया ये भावनगर का मूल है इनका रहने का आरोपियों के पास से हमने बारह लाख पचास हज़ार जैसा कैश रिकवर किया है और आगे हम इस पर पूछपरछ कर रहे हैं और आगे हम इसमें डेल्व कर रहे हैं कि बाकी कैश जो है और कौन कौन से आरोपी को इसमें छुपा के रखा है कहाँ कहाँ हम इसमें पूरा मुद्दा माल जल्दी से जल्दी रिकवर करने का कोशिश कर रहे हैं